देखिए आज जी ट्वेंटी फोर के अंतर्गत दलित मुस्लिम ओ बी सी एक्ट परिषद का जो आयोजन हुआ एक बहुत ही अच्छा और एक सराहनीय कदम है और मेरा यह मानना है कि जो भारत के जो मुसलमान हैं उनको राजनीति में उनका जो जायज है कि वो नहीं मिल रहा है हमारे जो ओबीसी भाई हैं बावन फीसद आबादी होने के बावजूद भी उनको सिर्फ पच्चीस फीसद रिप्रजेंटेशन मिल रहा है हमारे जो दलित भाई हैं उनको जो प्रॉपर लीडरशिप नहीं मिल रहा है तो ये जो एक्ट परिषद जो हो रहा है इसका बहुत महत्व है और मुझे लगता है कि ये जो तीन समुदाय हैं मुस्लिम ओ और दलित अगर एक प्लेटफॉर्म पर आते हैं और कुछ पॉलिटिकल प्रयास करते हैं और अच्छे लोगों को लीडरशिप देते हैं या इनको प्रॉपर तादाद में चुन करके लेकर के आते हैं तो मुझे लगता है कि एक अच्छा कदम है एक अच्छा पहल है इससे हम यही संदेश देना चाहते हैं कि पॉलिटिकल एम्पावरमेंट इज़ की टू ऑल एम्पावरमेंट आप अपने बच्चे को एजुकेट कीजिए शिक्षित कीजिए और उनको नौकरी करने के साथ साथ उसको बिजनेस करने की भी ट्रेनिंग दीजिए उनको राजनीति में आने की भी ट्रेनिंग दीजिए और उनको नाइंसाफ़ी और अन्याय के ख़िलाफ़ लड़ने के लिए आवाज़ उठाने की भी ट्रेनिंग दीजिए और मेरा यह मानना है कि हर समुदाय को और हर आदमी को ये ट्रेनिंग दी जाए कि पॉलिटिक्स कितनी ज़रूरी है राजनीति में हिस्सेदारी कितनी ज़रूरी है अगर राजनीति में हिस्सेदारी सुनिश्चित होती है तो समाज की और समुदाय की जो जो समस्याएं हैं वो अच्छे तरह से हल हो सकती हैं। थैंक यू जी ट्वेंटी फोर जी में कायम के लिए एक ऐतिहासिक घटना है अभी मनेन ती हाँ पर्पज सा करी है कि दलितोत मुस्लिम आसो कि ओबीसी बी सी आसो ज्या पद्धतीने त्यांच्या संख्येनुसार रिप्रेझेंटेशन मिळाला पाहिजे तो दिला जात नाही त्याच्यासाठी आम्ही जी ट्वेंटी फोर कायम करून या जी ट्वेंटी फोरनुसार पहिला आमचं कार्यक्रम एक होतं की जे कम्युनल फोर्सेस आहेत बी जे पीची जी गोरमेंट आहे या गोर्मेंटच्या विरुद्ध अगोदर आम्ही काम करायचं त्यांच्या कॅन्डिडेटना हरवायचं आणि सेक्युलर कॅन्डिडेट जितके आहेत त्यांना निवडून या आणायचं आणि प्रत्येकाची भागीदारी राजकारणात येईल याच्यासाठी प्रयत्न करायचं यासाठी जी ट्वेंटी फोर आम्ही कायम केलेली या परिषदेमार्फत आम्ही आज एक दहा ठराव या ठिकाणी पास पारित कर करीत आहोत आणि त्या दहा ठरावामध्ये दलितावर जे अन्याय होत त्या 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 आहे त्यांचे जे हक्क आहेत ते हक्क मिळत नाहीत ते हक्क मिळाव त्या संदर्भात आहेत तसं मुस्लिमाच्या बाबतीत देखील मॉब लिंचिंग आहे हेट स्पीच आहे आणि दुसरं एक महत्त्वाचं आहे पार्लियामेंटमध्ये रिसेंट एक वक्फ अमेंडमेंट बिल आणलेलं होतं आहे त्या अमेंडमेंट बिलनुसार कायद्याचं मूळ हेतू जे आहे ते संपुष्टात आणायचं काम हे सत्ताधारी पक्ष करीत आहे त्याच्यासाठी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करावी आणि या कायद्याला विरोध करायचं या दृष्टीने आम्ही काम सुरू केलेलं आहे